काले काले के हमिन पाप में जन्म ले ही प्रियो। सिरे आई छोटका छुआ के खिसाए सिखाए नहीं पड़ेला, उसने खिसाए देवेल। कोई भी आयो अपन छोटका छुआ के ऐसा करके खिसावे, हाँ बाबू के कि नहीं कहें। कोई भी आपा अपन बेटा के चोराए नहीं सिखाए। वो छोटका में ही पेंसिल चोराएला, मेटना चोराएल, दूसरा अगर खिलौना के भी चोराए देवेला। ई कहाँ से आवे? का हमरे अपन बेटा के चोराए सिखाए? नहीं, लेकिन ये हमार स्वभाव में ही, ये हमार स्वभाव में क्या नहीं? काले की आदि माता आदि पिता आदम और हवा जब परमेश्वर के कहल के नहीं सुनलक, जे परमेश्वर के अपन हाथ से ई मिट्टी से सिरज रहे, जे परमेश्वर अपन हाथ से ई मिट्टी से मानव के बनाए रहे अपन प्रतिरूप और स्वरूप में, जब वो परमेश्वर के कहल के मानव जाति नहीं सुनलक, मानव जाति जब परमेश्वर के बात के नहीं मानलक, तो परमेश्वर से दूरिया हो गेलक, परमेश्वर का संगति से दूरिया हो गेलक, परमेश्वर का नाता ओकर जीवन से हट गेलक। वो पाप में डूबते गेलक, वो पाप करते गेलक और अंत में का होलक मालूम है? मानव जाति इस संसार में भरते तो गेलै, लेकिन दुष्टता से भरते आला, खराबी से भरते आला। आज हम दुष्टता से भरल, पाप से भरल संसार में आही प्रियो। लेकिन मैं आज रौरे के बड़ा आनंद के खबर देवे के चाहो ना, बड़ा खुशी कर बात बताए के चाहो ना। हमें सब कोई आदम और हब्बा कर बन सकी। हमें के आदम आदि आदि माता और पिता आदम और हब्बा के। आज हम परमेश्वर के वचन से ये बात के जानीला, ये बात के सीखीला कि जे भी आदम और हब्बा से जन्म ले है, जे भी आयो और आबा से जन्म ले, वो पाप पे जन्म ले है। मोर प्रियो, आज बतावे के कहे चाहो ना कि इस संसार में हमने जन्म ले ही, पाप पे जन्म ले ही। काले की हम इन मानवा परमेश्वर के वचन के नहीं सुन के अपन विचार में चले शुरू कर ली, अपन अपन मन कर मुताबिक जिए शुरू कर ली। लेकिन परमेश्वर का वचन आज हमने के एक खुशखबरी देवेला, परमेश्वर का वचन आज हमने के एक आनंद कर बात के देवेला। वो बात कहा के मालूम है? जिसन परमेश्वर आदम और हब्बा के सिरजे के समय में, जिसन परमेश्वर आदम और हब्बा के बनाए कर बाद में, जिसन परमेश्वर कर साथ में आदम और हब्बा का नाता रहे, संबंध रहे, परमेश्वर से उमन कर उठना बैठना रहे, ओहे लेखे आज परमेश्वर अपन प्रेम में हम से नाता बनाए कर लेगिन, हम इनसे फिर से संबंध बनाए कर लेगिन। आज से 2025 साल आगे इस दुनिया में परमेश्वर अपन बेटा के भेज रहा है, इस दुनिया में यीशु के भेज रहा है। यीशु मसीह परमेश्वर का इकलौता बेटा के। परमेश्वर का वचन कहला कि जे भी परमेश्वर का इकलौता बेटा के रूप में विश्वास करी, जे भी परमेश्वर का इकलौता बेटा के रूप में विश्वास के लानी, ओकर नाता परमेश्वर से बन जाए। हालेलुया। आज मैं लोगों के कहे चाहो ना, काले हमें के क्रिसमस मनाना है, काले हमें के आनंद करना है, काले हमें के नाचना है, गाना है? काले की जे परमेश्वर अपन हाथ से हम इनके सिरेज रहे, वो परमेश्वर हमरे से संबंध बनाए चाहेला, वो परमेश्वर हमरे से नाता बनाए चाहेला और वो परमेश्वर हमरे से नाता बनाए कर लेगी नहीं, वो परमेश्वर हमरे से संबंध बनाए कर लेगी नहीं, अपन एक लौता पुत्र कि इस दुनिया में मानवा कर अवतार में भेजना है। आज से 2025 साल आगे प्रियो, इस दुनिया में परमेश्वर कर बेटा मानवा कर अवतार में जन्म ले लाए, मानवा बहन के जन्म ले लाए। रौरे लिखे, हमरे लिखे वो मानवा बहन के इस दुनिया में आलाए। वो परमेश्वर कर बेटा रहे, सेले वो अंधा के आंख दिलाए, लंगड़ा के चलाए दिलाए, रोगी मन के चंगाई दिलाए, दुष्ट आत्मा से ग्रसित, भूत प्रेत से ग्रसित मानवा के वो छुटकारा दिलाए, परमेश्वर के राज के बारे में बतालाए, परमेश्वर के वचन के सिखालाए और अंत में जाके सारा गोटा दुनिया कर मानवा कर लेकिन अपने आप के कलवरी क्रूस में बलिदान कर दिलाए। आज ओकर बलिदान कर द्वारा, आज ओकर बलिदान देवे के कारण से हमार उद्धार होवेला, हमार जीवन मुक्ति के पावेला। मोर प्रिय, आज मैं रौरे के कहेक चाहना, रौरे मिट्टी कर एक ढिका है का। रौरे का शरीर मिट्टी से बने, सब कोई जानल ई बात के। रौरे मिट्टी से सिरई झा, रौरे के परमेश्वर मिट्टी से बना बना है। लेकिन मैं रौरे के कहे चाहना, आज हमरे भी तो मिट्टी से बहुत कुछ बनाइला, लेकिन वो का होवेला? वो एक मूर्त खाली होवेला। लेकिन आज हमिन के परमेश्वर मिट्टी से बनाला है, लेकिन ओकर आत्मा हमिन के जीवन में दे दिला है। वो मिट्टी से बनाए कर बाद में, परमेश्वर मिट्टी से हमने के सिरजे कर बाद में वो मिट्टी कर उस शरीर में, हमर शरीर में वो अपन आत्मा के दे देला है। आज रौरे के मैं कहे चाहना कि रौरे कर शरीर मिट्टी का रखे, लेकिन उकर में जे आत्मा है कि नहीं, वो परमेश्वर का रखे। हालेलुया। अगर ये आत्मा निकल जाए हले, ये अगर आत्मा इस शरीर के छोड़ देवी हले, हमने कहा बन जा? मिट्टी बन जा, मिट्टी बन जा। लेकिन आज परमेश्वर का वचन कहेला कि हे बेटा, मैं तुके सिराइस हो, हे बेटी, मैं तुके सिराइस हो, मैं तुके बना हो, मैं जिसा ना हो उसने तुके मैं बना हो। आज रौरे देखे सकाता होले, परमेश्वर भी देखे सकेला। याद रखा ई बात के। रौरे अगर सुने सकाता होले, परमेश्वर भी सुने सकेला। रौरे काम करे सकाता होले, परमेश्वर भी काम करे सकेला। रौरे चले फिरे सकाता होले, परमेश्वर भी चले फिरे सकेला। सिले तो आज चल के हमर ठिना अलग आज गोटा दुनिया कर मानव कर, लेकिन वो मानवा बन के जन्म लेलक। वो हमार लेकिन कलवरी क्रूस पे बलिदान होलक। वो हमार लेकिन अपन अपन लहू के बहालक। ओकर लहू बहाल से हमर पाप शुद्ध हो जाए। परमेश्वर का बेटा कहला, जे मोर बलिदान में विश्वास करी, ओकर उद्धार हुई। मैं रौरे के कहे चाहना, अगर मैं गलती करबू और जेल में चल जाबू, अगर मुके छोड़ाई कर लेकिन छिगरी भेजवाले छोड़बाए? जेलर, पुलिस छोड़ी मुके? गेड़े के भेजवाले छोड़ी मुके? मोए गलती करके जेल में चल जाओ, मुके छोड़ाई कर लेकिन गाय के भेजवाले छोड़ी? काली नहीं छोड़ी। काली की मोए मानो है को, मोए जंगली जंतु जंतु ना लगो। मुके छोड़ाई कर लेकिन के जाए पड़ी? मानवा के ही जाए पड़ी। और छोड़ाई कर लेकिन भी मानवा के जाए पड़ी, लेकिन छोड़ाई कर लेकिन एक जुर्माना देवे पड़ी है कि नहीं? हाँ, जेल से निकला के लेकिन का देवे पड़ी? जुर्माना देवे पड़ी। ओहे लिखे प्रियो, हमिन पाप में आही, हमिन परमेश्वर से दुरिया होकर कारण से हमिन पाप के गुलामी में आही और हम इनके पाप से निकलाए कर लेकिन परमेश्वर कर बेटा के अपने आप के कुर्बान करे पड़ल। आई जो दुनिया में अलग मानव बहन के अलग, लेकिन रौरे के पाप से उद्धार देवे कर लेकिन, रौरे के पाप से मुक्ति देवे कर लेकिन, रौरे कर नाता परमेश्वर से बनाए कर लेकिन, रौरे के स्वर्ग राज्य लेके कर लेकिन, वो अपने आप के कलवरी क्रूस में बलिदान कर दिलक। वो परमेश्वर है के, वो परमेश्वर का बेटा है के, वो कभी मरे नहीं सकेला, कारण कि परमेश्वर अनंत परमेश्वर है के, वो अनंत अनंत तक जिएला। लेकिन वो रौरे कर पाप कर लेकिन, हमार पाप कर लेकिन बलिदान होलक, वो मरलक। परमेश्वर के वचन कहला, वो हमार पाप कर लेकिन कलवरी क्रूस में मरलक, ओके गाड़ल गेलक, लेकिन तीसरा दिन वो फिर से जी उठलक। हालेलुया। हालेलुया। आज हमें यीशु मसीह कर जन्म जयंती नहीं मनाती। जन्म जयंती के कर बनाइला? जे जन्म लेवेल, मर जाए और जिंदा नहीं होवेल, ओकर हमरे का मनाइला? का मनाइला? जन्म जयंती मनाइला नहीं। लेकिन हमीन यीशु मसीह कर, परमेश्वर कर बेटा कर का मनाइला? जन्मदिन मनाइला, काले की वो मरे कर बाद में भी हमीन के अनंत जीवन देवे कर लेकिन मृत्यु से विजय होई के वो फिर से जिंदा होलन। हालेलुया। आज वो परमेश्वर रौरे से संबंध बनाए चाहेला। का रौरे के परमेश्वर की आवश्यकता है? उस शांति का राजकुमार बन के इस दुनिया में अलग। का रौरे का जीवन में शांति का आवश्यकता है? वो परमेश्वर आनंद का दाता, आनंद का श्रोता बन के इस दुनिया में अलग, मानवा का अवतार में अलग। वो परमेश्वर का बेटा है के, वो हमरे के आनंद देवे कर लेकिन अलग। का रौरे का परिवार में आनंद का आवश्यकता है? परमेश्वर का वचन कहेला, अगर तुम बेसहारा आहा होले, मैं तुमके लेकिन सहारा मसीहा बन के आहा। आज हम इनकर जीवन के बनाए कर लेकिन सौराय कर लेकिन आज हम इनकर जीवन के आशीषित करे कर लेकिन वो हमारे जीवन में आवे के चाहेला प्रिय। आज यीशु मसीह कोनो धर्म के लेके नहीं आलक। आदमी जिन कहेन नहीं, हम इनकर आस पास कर जितना पड़ोसी मन है उमन जिन कहेन इमन ईसा मसीह के माने वाला से ईसाई मन। लेकिन परमेश्वर के वचन उसमें नहीं लिखल है। परमेश्वर के वचन में कहा लिखल है मालूम है? परमेश्वर के वचन में ऐसा लिखल है, जे परमेश्वर के बेटा के पुत्र के विश्वास करी उके परमेश्वर अपन संतान होए कर अधिकार के देवी। परमेश्वर के बेटा हम इनके परमेश्वर का संतान बनाए कर लेकिन आलक। परमेश्वर का वचन कहला हम इनके धर्म कर्म सोच नहीं लेके सकी, काली कि हम इन पापी आही, हम इनके उद्धार कर आवश्यकता है। अगर मोर हाथ गंदा है घले अच्छा खाना परोस भी खाबा ना का कहबा, हे पास्टर आगे हाथ के धोवाई ले तो। हाँ, बिरयानी तो अच्छा है लेकिन तोर हाथ गंदा है, वो हाथ के आगे धोवाई ले ओकर बाद में देबे, तोर हाथ में गुल आई है मैं का लेके खाबू, कहबा कि नहीं कहबा? ओहे लेके मोर प्रियो हम इनका जीवन पाप में ठीक होले हम कभी भी परमेश्वर के महिमा देख नहीं सकब। आज परमेश्वर का महिमा लड़े का जीवन से हो कही के, परमेश्वर का नाता परमेश्वर से बनो कही के, परमेश्वर का बेटा बेटी दौरे हो एक सकब कही के, आज परमेश्वर का बेटा इस दुनिया में आज से 2025 साल आगे मानवा का अवतार में जन्म ले रहा है। हालेलुया। मैं रोरे के कह चाहना परमेश्वर के बेटा के ऊपर विश्वास करा, उस शांति का दाता हके। परमेश्वर के वचन कहेला कि मैं संसार जिसन शांति देवेला उसन शांति मैं नहीं देबो, लेकिन मैं तुमके स्वर्ग शांति देबो, तुमके मैं स्वर्ग शांति के देबो, जे शांति तू इनके साथ में हमेशा रही। आज प्रियो मैं कहे चाहना टीवी हम इनके कुछ क्षण तक शांति देवेला, अच्छा मोबाइल फोन भी कुछ क्षण तक शांति देवेला, लेकिन किने कर एक साल बाद में वो अशांति देवे के शुरू कर देवेला। करल कि नहीं करल? हाँ, मोटर बाइक 6 महीना तक बहुत शांति देवेला, लेकिन ओकर बाद में बिगड़े कर बाद में अशांति देवे के शुरू करल। लेकिन यीशु मसीह के लेवा वो कभी भी अशांति नहीं देवी। यीशु मसीह के विश्वास करके देखा रौरे के जीवन में स्वर्ग कर शांति उतर आवे, स्वर्ग कर शांति उतर आवे के काले कि वो स्वर्ग कर राजा है के प्रियो। हालेलुया। आज वो हमें से बहुत माया करेला, काले काले कि वो अपन प्रतिरूप पे हमरे के सिरेज है, वो परमेश्वर जिसन आहे उसने हमरे के सिरेज है। आज हमरे के ये बात के समझना है प्रियो, जब गणडिया मन के चरवाहा मन के जब ये खबर मिललक कि आज दाऊद के नगर में सब गोटा मानव जाति मन के लेकिन उद्धारकर्ता कर जन्म होए, वो मन खुशी से नाच लाए। मैं रौरे के कहे चाहना जब परमेश्वर कर बेटा जन्म होलक नी, राजा के भी खबर मिललक, ज्ञानी मन के भी खबर मिललक, और रौरे से भी साधारण चरवा मन के भी खबर मिललक। हालेलुया। हालेलुया। परमेश्वर का वचन कहला पूर्व दिशा से ज्योतिषी मन ज्ञानी मन गेलाय, काले की उद्धारकर्ता का जन्म हो गई कि उमन के खबर मिललक, राजा के भी खबर मिललक कि उद्धारकर्ता का जन्म होए, परमेश्वर का बेटा का राजा का जन्म होए, और चरवा मन के भी खबर मिललक कि सब मानव जाति का उद्धारकर्ता का जन्म होए। हालेलुया। मरोड़े के अंत में एक एक चाहोना का रोड़े अपन आत्मा कर लेकिन सोई छा, हमने खूब सोचिला हमारी चूल कर लेकिन नहीं, हमने खूब सोचिला हम का शरीर कर लेकिन, हमने खूब सोचिला हमार घर दूरा कर लेकिन, संसार कर बातों कर लेकिन, का हमें आत्मा कर लेकिन सोई छी? परमेश्वर का वचन कहला परमेश्वर आत्मा है के आज उकर आत्मा हम इनके जीवन में है, सब गोटा मानवा का जीवन में उकर आत्मा है। कोई भी ई बात के इनकार करे नहीं सके कि मोर ठीना आत्मा न के। मैं रौरे के कहे चाहना, बड़का बड़का वैज्ञानिक मन रोबोट बनाए दिलाए, हमिन जिसन आदमी बनाए दिलाए। कुछ साल कर बाद में का हुई मालूम है? होटल में आदमी मन काम नहीं करवाए, होटल में आदमी मन के नौकर के रूप में नहीं रखवाए, रोबोट मन करवाए सब कुछ। के करी? रोबोट करी। हमिन कर आधा काम वो करी। इसन दुनिया आई जाते, इसन युग आई जाते, डिजिटल युग। लेकिन मैं रौरे के कहे चाहना, उमन के रोबोट कर भीतरे आत्मा नखे। वैज्ञानिक हमिन जिसन नाक बनाए देलक उमन के, लेकिन हमिन जिसन कान भी बनाए देलक, हमिन जिसन आंख भी उमन के लेकिन बनाए देलक, हाथ और गोड़ भी बनाए देलक, लेकिन उमन परमेश्वर लेके उमन के जीवन देवे के नहीं सकला। आज प्रियो, परमेश्वर के बेटा यीशु मसीह कहेला, मैं ये दुनिया में आलो कि तू इन बहुतायत के जीवन के लेवा। आज ई दुनिया कर बाद में भी दूसरा जीवन है। प्रियो, ई संसार है खले स्वर्ग भी है, ई मट्टी का काया है खले महिमित काया भी है। आज हम इनकर भीतरे जे आत्मा है नहीं, ये आत्मा कर लेकिन ये मिट्टी कर काया परमेश्वर दे है। हालेलुया! ताली बजाए के परमेश्वर के धन्यवाद दे दो। हाँ, परमेश्वर हम इनकर आत्मा कर लेकिन ये मिट्टी कर काया के दे है। लेकिन मैं रौरे के कहे चाहना, हम इन पाप में आए नहीं और परमेश्वर को वचन कह रहा, पाप कर मजदूरी मृत्यु होके से हम इनके मरना ही है एक दिन। लेकिन आत्मा तो कभी नहीं मरी, आत्मा कभी नहीं मरी। जिसन परमेश्वर ये आत्मा का लेकिन ई मिट्टी के काया के देलक नहीं, ओहे परमेश्वर के अगर हमें विश्वास करा भले, वो परमेश्वर का नाम नासरत कर यीशु प्रभु के, वो मनवा कर अवतार में आलक हम इनकर उद्धार करे कर, लेकिन हम इनकर पाप से क्षमा हमरे के देवे कर। लेकिन अगर हमने ओकर ऊपर विश्वास करा भले, वो जिसन हम इनकर आत्मा करे कि मट्टी कर काया के देलक, वो महिमित काया के भी देवे सकेला। हालेलुया! अगर मैं बेटा के 50 रुपये देवे सकबो हले, का दूसरा आदमी के 50 रुपये देवे नहीं सकबो? जरूर देवे सकबो। परमेश्वर हमार आबा हके, परमेश्वर हमार सृष्टिकर्ता हके। प्रियो, आई जो हमरे के ढेर माया करेला, आई जो हमरे के ढेर माया करेला, सेले ई दुनिया में वो मानवा कर अवतार में जन्म लेला है। सेले आज हम ओकर जन्मदिन के मना दी। आमेन। परमेश्वर दिन के आशीष देव। मैं छोटका प्रार्थना करबो तिनके, लेकिन मैं चाहो ना कि परमेश्वर तिनकर जीवन में जन्म लेवो। हालेलुया! परमेश्वर के जीवन दे के देखा। संसार में काम करे से मजदूरी मिलेल भैया। का मिलेल? जोर से कहानी, संसार में काम करे से का मिलेला? मजदूरी मिलेल और वो मजदूरी से बहुत कुछ करेला आदमी नहीं। यीशु में विश्वास करबा हले अनंत जीवन मिलेल। वो जीवन में हो कि हमें स्वर्ग राज में आनंद करे सकब। हालेलुया! हालेलुया। हाँ, यीशु में विश्वास करबा ले का मिली? अनंत जीवन मिली। इसलिए यीशु कहला, मैं भी जाबे, लेकिन फिर से मोर साथ में तो जीबे। हालेलुया! आज इस दुनिया में जीवन देवे कर लेकिन परमेश्वर का बेटा आला है, जे हमरे के सिरजला है, वो हमरे से नाता बनाए कर लेकिन अपने आप के बलिदान कर दिला है। का रे परमेश्वर से नाता बनाए चाहल चाहल कि नहीं चाहल? आज परमेश्वर से नाता बनावा, परमेश्वर के वचन में चला देखा, रौरे कर जीवन सुंदर ही जाए। हालेलुया! हालेलुया। आशीषित बन जाए। रौरे कर जीवन में शांति हुई, रौरे कर संबंध परमेश्वर से हुई। परमेश्वर का वचन कहला, अगर तोर पक्ष में परमेश्वर है तो तोके कोनो डर न है। आमेन। काले कि वो बनाई कोला, इस सृष्टि के बनाई कोला वो के। आज वैज्ञानिक मन का करें? जे परमेश्वर बना है, वही बात के खोजेन और अपने आप के ज्ञानी बोले कहे ना नी। हाँ? मंगल ग्रह के परमेश्वर बना है। अगर मंगल ग्रह में जाके वैज्ञानिक मन कहें, मोय ढोंगा पालो, मोय मिट्टी पालो, कितना ज्ञानी उमन अपने आप के सोचे नहीं। लेकिन उमन कर ज्ञान सीमित है। प्रियो, अगर परमेश्वर नहीं खोल तक उमन कर ज्ञान के मंगल ग्रह में जाए कर, लेकिन तो उमन जाए नहीं सकता है। आज वैज्ञानिक मन भी। बुद्धिजीवी मन भी परमेश्वर कर बनाल बात के ही खोज के अपने आप के बुद्धिमान कहे ना, लेकिन परमेश्वर सबसे बड़का बुद्धिमान परमेश्वर है। हालेलुया। आज रौरे के बचाए कर लेकिन, रौरे के पाप से क्षमा देवे कर लेकिन, रौरे के जीवन में आशीष देवे कर लेकिन आज जो मानवा कर अवतार में आला है। परमेश्वर रौरे के आशीष देव, इस जगह के आशीष देव। मैं रौरे से कहे चाहो ना, रौरे कर नाता बड़का बड़का आदमी से एक हुई, रौरे कर नाता अंबानी से भी हो सकेला, लेकिन का परमेश्वर से एक जे रौरे के सीरीज है? आज रौरे कर आंख बनाए कोला, रौरे कर कान बनाए कोला, रौरे के जीवन देवे कोला, वो परमेश्वर से का नाता है? अगर नाता बनाए चाहता होले, परमेश्वर के बेटा में विश्वास करा। हालेलुया। अब हमने प्रार्थना करा। परमेश्वर पिता, हमने धन्यवाद देवी इस समय कर लेकिन मैं प्रार्थना करूं रौरे कर बेटा नासरत कर यीशु प्रभु कर नाम में। प्रभु, जितना हमार ई गांव कर बड़दादा मन, भाई मन, काका काकी मन जितना आए आयो, बेटा बेटी मन जितना भी आए, प्रभु, रौरे कर वचन के सुन है, रौरे कर स्वर्ग से उतरल वचन के इमन अपन जीवन में लेवे सही है। प्रभु, मैं प्रार्थना करो इमन के जीवन में रौरे कर वचन काम करो, रौरे कर साथ में सब कर नाता हो, काले की रौरे हमर सृष्टि करता है का, रौरे हमरे के जीवन देवे गोला है का, रौरे हमर जीवन दाता है का, उद्धार करता और मुक्ति दाता है का। सेले प्रभु, हमर नाता रौरे से होना बहुत जरूरी है। हमरे जितना भी बलवंत होल से भी, जितना भी हमें ज्ञानी बनल से भी, प्रभु, हमें के एक दिन मरना है, लेकिन मरे कर बाद में जाए कर रास्ता बन के, डहर बन के रौरे आला। रौरे का हाल महे डहर है को, महे सत्य है को और महे जीवन है को। आमेन, हालेलुया। आज ये बात के समझ के रौरे कर ऊपर विश्वास कर कर आत्मा के देवा परमेश्वर, रौरे कर विश्वास कर आत्मा के मैं रौरे कर नाम में, नासरत कर यीशु कर नाम में रिलीज करो ना हर एक जीवन में। और रौरे कर विश्वास से ओ प्रभु, रौरे कर सब बेटा बेटी के जीवन में अद्भुत काम होए, छुटकारा होए, चंगाई होए। ओ प्रभु, रौरे कर अनंत जीवन के प्राप्त करे, रौरे कर साथ में नाता बने, संबंध बने और रौरे कर जन्म में ओ प्रभु आनंद कर सके। प्रभु, सब बातों के रौरे कर हाथ में देते हुए मांगी लाई प्रार्थना के नासरत कर यीशु प्रभु का नाम में, आमीन। मैं जानन बहुत कोई के बीमारी आहा, बहुत कोई घर में अशांति में आहा, लेकिन अगर रौरे विश्वास करा बोले, मैं नहीं, परमेश्वर रौरे के सिर्जे वाला परमेश्वर रौरे के चंगाई देवी और शांति की देवी। Hallelujah, hallelujah. Hallelujah. Happy Christmas. Merry Christmas. बड़ा दिन मुबारक हो। गोटा दुनिया में धूम है, गोटा दुनिया में आनंद है। काले मालूम है, काले की हमार उद्धारकर्ता बन के, हमार मुक्तिदाता बन के, हमार नाता परमेश्वर से बनाए के लिए वो मानवा कर अवतार में परमेश्वर कर बेटा नासरत कर यीशु प्रभु आज से 2025 साल पहले दाऊद कर नगर बेतलहम में जन्म लेला है। हालेलुया। हालेलुया। सबको के आशीष हो। जय मसीह। जय मसीह। नमस्कार। नमस्कार। जोहार। जोहार। हालेलुया। हालेलुया। बहुत बहुत thank you pastor जी के। बहुत ही अच्छा खुश खबर हम इनके बीच में लेके आ रहे हैं। नहीं कितना कोई पतिया लाओ वो खुशी कर खबर के, अगर पतिया आले मैं आज तो इनके कहे चाहो ना, ओके दिल में जगा दे के देखा एक बार, जस्ट एक बार तो इन दिल में मधु के हमें खैक से आगे है ना, ओके तो हमें देखिए, लेकिन हमें के मालूम नहीं रहे ओकर टेस्ट किसन होवेला, तो हमें शुरुआत का करें थोड़े को लेके ओके हमें चाखीला, तो मीठा है कि खता है कि तीता है। एहे मोए तो इनके कहे चाहना हल्का थोड़ी कुल यीशु के तो इन चाख के देखा कि यीशु तो इनका जीवन में काम कर सके कि नहीं। एक बार तो इन यीशु के रूप में विश्वास करके देखा। इतना अच्छा खुशी का खबर आज हम इनके बीच में लाना। शायद बहुत सारा जगह में, दुनिया का कोना में इसन खुशी का खबर नहीं पाला, लेकिन आज हमें बहुत ही सौभाग्य है, आशीषित है कि जे आज हमके खुशी का खबर मिला और वो खबर है कि यीशु मसीह हमके उद्धार करता है कि हालेलुया। हालेलुया। हमके उद्धार करता है कि और मैं यही के चाहना, आज जे खुशी का खबर सुनला, जाए के अपन बिछना में एक छिन बैठ के आज जे सुनला तो इनके रिवाइज करा। जे सुनला ओके एक बार तो रिवाइज ओके, एक बार पीछे से तो मुड़ के एक बार सोचा ओके और प्रार्थना करा, प्रभु तो इनका जीवन में काम करे। हालेलुया। तो इनका जीवन में परमेश्वर शांति देवे, तो इनकर के घर में, तो इनका छुआ पुता का पढ़ाई में, जीवन के परमेश्वर बदल के रख देवे। हालेलुया। वो जीवन, ये वचन के हल संसार में रहे वाला कुछ समय है, 70-80, लेकिन उनकर बाद का जीवन जो परमेश्वर के साथ में जिए करेगो जो रिश्ता है, वो रिश्ता के तो हम बनावा एखन से। हालेलुया। वो रिश्ता के बनाए के लिए तो अपने आप के तैयारी करा और परमेश्वर अपन दास पास्टर संतोष गुरु के ढेर सारा आशीष दो। सचमुच बहुत ही अच्छा खुशी का खबर हम के बीच में लाल है ना। जस्ट एक बार हमें लोग के जस्ट कॉल कर लो मैं कि एगो सेवकाई राखे चाहो ना पास्टर आबे। ठीक है, मैं आबू। हालेलुया। ये है कि प्रेम काहे के और इसने प्रेम हमें के एक जन करला, वो प्रेम में कोनो कमी नहीं रहे, वो प्रेम में कोनो मिलावटी नहीं रहे। परमेश्वर का वचन क्या है? इसन प्रेम करला कि वो अपन एक लौता पुत्र के दे देला। हालेलुया। हमीन कर लगे और हमीन से यीशु मसीह उतना ज्यादा प्यार करला। हालेलुया। आज तो इन जाए के एक बार अपन बिछना में सुते एक बेरा जस्ट तो इन याद करबा या जे सुन रहा, प्रार्थना करबा, परमेश्वर तो इनके जीवन में बातचीत करे। हालेलुया। तो एखन हम इनकर बीच में बिन्ना गोड़ी से हम इनकर बहुत ही अनोखा रीति से हम इनकर मुलाकात हो रहे हैं गैरेज में, ठीक है, अद्भुत रीति से। लेकिन प्रभु कर अनुग्रह ये हम इनका रिश्ता इतना मजबूत और इतना गहरा से है। सेकंड मैं परमेश्वर के धन्यवाद देवना कि एगो अच्छा दादा मुके मिले, है ना, बैक सपोर्ट सेवकाई में हो चाहे किसी भी रीति में, है ना, वो मुके हमेशा उत्साहित करेला और मैं प्रभु के धन्यवाद देवना। और एक वो हम इनकर बीच में एगो गाना लेके आए हम इनकर अमित दादा और हम सबको जोरदार हम इन ताली बजा के स्वागत करते एक बार।